अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं बाबर नज़ीर और आप देख रहे हैं अहमद मोबाइल टेक। आज दोस्तों हमारे पास टेक्नो का मॉडल आया है स्पार्क 4। तो इसका पैनल रिप्लेस करना है। तो चलें वीडियो स्टार्ट करते हैं, पैनल रिप्लेस करते हैं इसका। YouTube ਲਈ ਉਹ ਮੈਂ ਰੱਖਿਆ ਆਪਣਾ ਲਈ ਯਾਰ 10 ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕਿਹਾ ਦਿੱਤਾ 3-4 ਪੀਸ ਲੱਭਿਆ ਸੀ ਕਿਸੇ ਨੇ ਉਹ ਵੇਖ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਦੇ ਦੇ ਐਸੀ ਆ ਮੈਨੂੰ ਦੇ ਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਭਾਈ ਨੇ ਕਿਤੇ ਮੰਗਿਆ ਸੀ ਨਾ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਆਇਆ 4.5 ਮਸਲਾ ਕਿ ਇਹ ਨਾ ਬੜਾ
वीडियो देखने के लिए मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल के आइकन को